बोलिए देवी माता की जय। कौन मैया गोर हथिन, कौन मैया करिया जी, कौन माइया हाथिन आंगावा के पातर है, कौन माइया हाथिन आंगावा के पातर है, कौन माइया। दुर्गा मैया गोर हथिन, काली मैया करिया है, सातो माइया हाथिन आंगावा के पातर है, सातो माइया हाथिन आंगावा के पातर है, सातो माइया। कौन मैया लाल पेनथिन, कौन मैया करिया है, कौन माइया पेनथिन लहरा पाटोरवा है, कौन माइया पेनथिन लहरा पाटोरवा है, कौन माइया। दुर्गा मैया लाल पेनथिन, काली मैया करिया है, सातो माइया पेनथिन लहरा पाटोरवा है, सातो माइया पेनथिन लहरा पाटोरवा है, सातो माइया। कौन मैया नहरा जैथिन, कौन मैया ससुरा है, कौन माइया जैथिन दोरावा के देसवा है, कौन माइया जैथिन दोरावा के देसवा है, कौन माइया। दुर्गा मैया नहरा जैथिन, काली मैया ससुरा है, सातो माइया जैथिन दोरावा के देसवा है, सातो माइया जैथिन दोरावा के देसवा है, सातो माइया। कौन मैया अन्न धन देथिन, कौन मैया बालक है, कौन माइया देथिन 16 हो सिंगरवा है, कौन माइया देथिन 16 हो सिंगरवा है, कौन माइया। दुर्गा मैया अन्न धन देथिन, काली मैया बालक है, सातो माइया देथिन 16 हो सिंगरवा है, सातो माइया देथिन 16 हो सिंगरवा है, सातो माइया। कहाँ रखबै धन दौलत, कहाँ रखबै बालक है, कहाँ रखबै उजे 16 हो सिंगरवा है, कहाँ रखबै उजे 16 हो सिंगरवा है, कहाँ रखबै। घर में रखबै धन दौलत, गोदी रखबै बालक है, सिरो रखबै उजे 16 हो सिंगरवा है, सिरो रखबै उजे 16 हो सिंगरवा है, सिरो रखबै। प्रेम से बोलिए देवी माता की जय। मेरा वीडियो अच्छा लगा तो चैनल को ज़रूर से ज़रूर सब्सक्राइब कीजिए।